गरज लाज हमरो पछाव तो राजा बाबू जिला छपड़ा अध्यक्ष छात्र राजद गया के धरती से पुरस्कार हार्दिक आम जनता जनार्दन तमाम दो चारों श्रोतागण समाज के गए कलाकार प्रदुमन प्रदर्शिक और सबसे पहले का नतमस्तक प्रणाम कर रहल बनी रहो सब करवा सब त गार्जियन है गायक कलाकार के हां पब्लिक जो चाहिए हुए होला श्रोता के भगवान के दर्जा दिहल गल बड़ लोग साक्षात भगवान के पद पे बैठल बनी त प्रदुमन प्रदेशीय खातिर वो सब भगवान ही बानी आज और वो लोग के कृपा होला तबे कोई लायक बनेला कोई खलनायक बनेला कोई विधायक बनेला वो लोग के कृपा हट जाला तो ऐसने कोई ना लायक बनेला। सुमन बंदा के कार्यक्रम हम शुरुआत कर दिले बानी त गाना बजाना शुरुआत बाटे तो सब दुगोला ने ख्याल बनिए दुगोला के दुगोला लेके जब ले ना गावल जाई तले मजा आई ना कभी त अपना ना नाच दी हले बाड़े कि हमरा बुझाते नहीं तनी हां प्रणाम भाई प्रणाम अब हमरा बुझाते नहीं कि हम का करी लेकिन भाई डाहतड़ तो डाहतड़ गाना बजाना तो कम गावत और लेकिन बोलत अधिका बा गाना बजाना कम गावत और तनी साइड में प्लीज भैया हमर ई जगह है हां ई जब गाड़ी खुलेला तो रोकेला ना जी गावत बजाओ तो कम बार लेकिन बोलत ज्यादा करो ए पर कंट्रोल करो कैसे कि जे बकर बकर बोले ओकरा के बकलोल को हो जाला जे बकर बकर बोले ओकरा के बकलोल को हो जाला दहीने न बावे आगे न पीछे जोन जोंघिया के पीछे मारे जला ओकरे कौशली गोल को है तरवा सब यहां कार्यक्रम देखे खातिर आइल बनिया दुगोला ले खाना गावे तले मजा आई ना अभी तो न चले बड़े तो हमरा बुझात नहीं कि अब हम कैसे गान बजाना अपन करी लेकिन दुगोला शुरू होखे नु हां जी कोनो रोवेलो के दिक्कत नहीं खेनु हम इनका के रेले के स्टार्ट करी नु रोवेलो के कोनो दिक्कत ना होई त तने खाली सब कोई हाथ उठा के आशीर्वाद देते प्रदुमन प्रदेशीय के जातना लेके जा जुटल बानी तो हिने बावे चाचा गार्जियन हमार भाई बाबा सब कोई हाथ उठा के तने खाली आशीर्वाद दे देवे इने चले बार पे इनका नाच के जवाब दी ही की रहे दिरवे लोग बताएं सब के भाई के चाचा भैया पीछा हो करे वाला गोली महाराज जवाब दी ही की रहे दी रेली जवाब दिया नु तो खाली सब कोई हाथ उठा के आशीर्वाद देवे कैसे कि हमरे नाम है प्रदुमन प्रदेशी और ओगा लोग के आशीर्वाद मिले तो रोसराज के रेल में हमें तनी हम बेसी भाई के प्रणाम भाई के हम प्रणाम कर लेनी तनी अब तनी गावे दिया जय हो गावे दी धान जय हो चली तनी साइड भैया तनी भैया के हमार पर बोलोगी कर 500 का पुरस्कार दिहनी और अभिनंदन के साथ साथ बंधन भी रही आओ तनी कोई जोर से हाथ उठा आओ भी जान में बोल लइका भाई से कहले कि मां आज गरज आवे में का होरज बाटे लाज हमरो बचावल त हर फौरज अरे की अइबू ना त लाज न दमसा के मारा बेस कम बकता है देखो तन बेस के साउंड बढ़ा दी अरे अइबू ना त लाज